2 दिन बर तोर बेटी ला दुल्हन बनाहूं, 2 दिन बर। अरे बाबूजी, काबर नहीं बनाबो? अरे बाबूजी, अरे बाबूजी, अरे ये गांव में राउंड राउंड मचा दूं। करे हों, मार भी खाओं, मरत मरत बचे भी हों। मोर शर्ट फटत रहिस, मतलब साउथ के जो फाइटर आय रहिस, क्रेन में बांध दे, बहुत मेहनत करे अपन जीवन। भैया मोर मेन पॉइंट पे पड़ गे रहिस। ये त संगवारी हो, अब हमर बीच में हवय मुस्कान साहू जी, जो कि छत्तीसगढ़ के टॉप के हीरोइन है, जेकर फिल्म आने वाला है माटी। सबसे पहले बहुत बहुत बधाई आप लोग। मैं कुछ बताना चाहिए आप मन अपन। संगवारी हो, नमक अच्छा है, सब को, लेकिन इतना है कि मोर कोई भी पार्टी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा, बहुत सुंदर, बहुत ही परिवार की तरह है। अगर आप मन थोड़ा सा परिवार बैठ के अपन फैमिली देख सकते हो, उम्मीद है कि ये जो मोर नवा फिल्म है, जो कि आप मन सिनेमा घर में देखी, 12 जनवरी को। तो जनता मतलब का नया देखने मिली? अभी तक हम लव स्टोरी लेके आए हैं, कुछ अलग कॉन्सेप्ट लेके आए हैं, लेकिन ये जो फिल्म है, ये भी सबसे बढ़िया चीज छत्तीसगढ़ में ममा भांजा के जो रिश्ता होथे, ओला कहूँ ऊपर रखने का अलग कर सकते हैं। तो यही चीज आप मन ला फिल्म में देखे बर मिलही कि एक ममा कैसे स्ट्रगल करके अपन भांजा ला पाल पोस के बड़ा करथे, ओकर बर बिहाव कराथे, ओकर बर आगे स्ट्रगल करथे। तो बहुत ही बढ़िया फिल्म है, आप मन देखे। हमन आप से जानना चाहबो, पिक्चर की शूटिंग कहाँ कहाँ? पिक्चर की शूटिंग ऑलमोस्ट छत्तीसगढ़ में ही होने, कहे जाए तो छत्तीसगढ़ के राजनांदगांव जिला में ही पूरा शूटिंग हुआ। अच्छा, तो पिक्चर के ट्रेलर और गाना वाना रिलीज हुए थे? अब ये चीज की जानकारी अभी नहीं है कि कब रिलीज होही, लेकिन जैसे रिलीज होही तो आप मन ला तो खबर मिल जाही। अच्छा, तो पिक्चर अभी पूरा बन गया, एडिटिंग एडिटिंग चलत हवय ऐसे? कंप्लीट, कंप्लीट हो चुके हैं। अच्छा, तो ये 12 जनवरी 2024 के देखे ला मिलही। तो आप मन जनता ले का अपील कर सकत हा अपन पिक्चर के बारे में? संगवारी हो, मैं आप मन से अपील करत हूँ कि जितना भी हो सके आप मन छत्तीसगढ़ी फिल्म देखो, काबर कि ये छत्तीसगढ़ी फिल्म ही है जो हमर आने वाला छत्तीसगढ़ के कल्चर ला बचा के रखथे, अपन छत्तीसगढ़ के कल्चर आप मन तक पहुँचाथे। तो बस इतना अनुरोध करूँ कि जितना ज्यादा हो सके हर छत्तीसगढ़ी फिल्म ला देखो, ऐसे नहीं कि सिर्फ मोर फिल्म देखो, जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म है देखो, काबर के आप मन के फिल्म है और आप मन के मनोरंजन बर बनाए गे। बहुत बहुत धन्यवाद मैम आप मन के, thank you. तो ये रहिस मुस्कान साहू जी जो है अपन फिल्म के बारे में थोड़ा डिटेलिंग दिस और फिल्म आप मन ला देखे ला मिलही 12 जनवरी 2024 के, त जरूर देखे ला जइहा आप मन के नजदीकी सिनेमा घर में। और त संगवारी हो, अब हमर बीच में माटी पुत्र के फिल्म के जो विलन है, राजेश मोनिक सर। राजेश बोनिक। राजेश बोनिक। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तो सर आप थोड़ा बताना चाहेंगे फिल्म के बारे में, अपना किरदार के बारे में? मैं फिल्म में मालगुजार के लइका के रोल करे हूँ। अच्छा। जो पुष्पेंद्र जी जो मेन विलन है छत्तीसगढ़ के, अमरीश पुरी कह सकते हो। अमरीश पुरी। तो ओकर बेटा, जैसे आप मन देखते हो गुलशन ग्रोवर है, शक्ति कपूर है, तो वो टाइप के बहुत दमदार रोल है, बहुत खतरनाक एक्शन सीन चालू है। फिल्म भर में 6 महीना, साल भर बाल बढ़ाए रहे हूँ। अच्छा। और दाढ़ी बढ़ाए रहे हूँ। वो मैं हर पिक्चर में अपन लुक बदल देता हूँ, एक टाइप नहीं रखूँ। तो बहुत मेहनत करे हूँ, मार भी खाऊँ, मरत मरत बचे भी हूँ। मोर शर्ट फटत रहिस, मतलब साउथ के जो फाइटर आय रहिस, क्रेन में बांध दे, बहुत मेहनत करे अपन जीवन में, अतना मेहनत मैं कोई फिल्म में नहीं करे हूँ भैया। अच्छा। हाँ। अपन के ये फिल्म में, मतलब जब शूटिंग करत रहा, विलन विलन आला, तो बहुत एक्शन एक्शन रहिस होही, तो ओमा कुछ कठिनाई के सामना तो नहीं करे पड़े आप? भैया मोर मेन पॉइंट पे पड़ गे रहिस। ये हीरो भैया जोश में आ गे रहिस, तो मैं गिर गे रहे हूँ। हाँ, हाँ। और ओकर बाद मटका वाले सीन रहिस। हाँ, हाँ। अन्ना बोलथे, एक ही लात पड़ी भाई, मटका एक बार करना है, तो ऐसा लात पड़ी मोला, और मैं जाके गिरे हूँ। थोड़ा थोड़ा एक्शन के साथ करके बताइए अपन डायलॉग, फेवरेट। जैसे मैं एक डायलॉग है, ये में एक डायलॉग है एक पिक्चर में, 2 दिन बर तोर बेटी ला दुल्हन बनाहूं, 2 दिन बर। अरे बाबूजी, काबर नहीं बनाबो? अरे बाबूजी, अरे बाबूजी, अरे ये गांव में राउंड राउंड मचा दूं। ये टाइप के थोड़ा अलग अलग टाइप के डायलॉग है भैया। और हमारे जो देशमुख भैया है, ये जो है, ये आदमी जो है, इतना अच्छा लिखे भैया। अच्छा, राइटर। हाँ, राइटर है। हाँ। तो भैया के आशीर्वाद से हमला मिले हैं। कलाकार तभी बनथे जब राइटर अच्छा लिखथे। मोर से गलती होय बहुत, तो बाथरूम में जाए जाए भैया भी बोले, "अबे, थोड़ा सा ये रस्म ले रे, थोड़ा एक्टिंग में इसी से ले।" मैं बहुत डरा हूँ, भैया ट्रेनिंग दे हैं। डायलॉग राइटर भी आप। अच्छा। भैया की मेहरबानी है। थोड़ा बताना चाहिए फिल्म की स्टोरी, आप मन का सोच के कैसे इस स्क्रिप्ट ला और कहानी ला बनाया? देखो, जब फिल्म करथन तो सबसे पहली हमन ये देखथन कि पब्लिक के मनोरंजन होय। सबसे पहली फोकस ये रथे मनोरंजन पे। अब ओकर बाद राइटर हन तो सोचथन कि हम कुछ कुछ पॉइंट लेके चलन, जे पब्लिक ला संदेश दे सकन। जैसे कि मैं गांव से बिलोंग करता हूँ, तो गांव के कुछ ये है पलायन के, पलायन के, हाँ। हाँ, कुछ लोग ऐसे ठेकेदारी करथे और लेबर लेके जाथे, वहाँ शोषण होथे, हाँ, हाँ। ओला लेके लिखे हूँ मैं। और युवा मन के कृषि के प्रति घटत जो ये है, घटत होकर कृषि के प्रति लगन है, तो ओला लेके है। अच्छा, मतलब थोड़ा जागरूक, मोटिवेट। हाँ, मोटिवेट। हाँ, सर, आप मन से जानना चाहबो, जो स्क्रिप्ट राइटिंग है, एकर बारे में थोड़ा डिफरेंस जानना चाहबो। जो स्क्रिप्ट, जो मूवी की कहानी है, वो राइटिंग अलग और डायलॉग राइटिंग अलग मा का अंतर है? देखो सर, आप एक कहानी लिखहू तो वन लाइन एक स्टोरी आ जाए, जैसे कि डोकरी दाई के कहानी हो गई, एक शहर में ऐसे रहिस, वैसे रहिस, ऐसे रहिस, वैसे रहिस। एक पर्टिकुलर कहानी, मतलब जो पिरोना है। पिरोना है। हाँ। अब स्क्रिप्ट लिखना है, ओकर डायलॉग लिखना है, तो ओला पिक्चराइज में ध्यान रख के करे लगही कि हम कहाँ, कैसन लोकेशन रही, तो कौन सा डायलॉग बोल सकथन, कौन सा सिचुएशन, काकर करा बैठे हन, कौन करेक्टर बैठे, तेकर कते अदब से बात करबो, काकर कर गुस्सा से बात, ये सब ला नजर रख के संवाद लिखे लगथे। तो ये दोनों अलग अलग प्रोफेशन है ना, स्क्रिप्ट राइटिंग और डायलॉग राइटिंग अलग अलग प्रोफेशन है। हाँ, दोनों अलग अलग। दोनों अलग अलग। कुछ मन पहले स्क्रिप्ट तैयार कर लेथे, जैसे हिंदी में तैयार कर लीन, ओकर बाद वो डायलॉग अलग से लिखोथे। अच्छा। हाँ। सर, एक बार अपन परिचय और अपन कितना साल ले काम करत हे, ते चीज थोड़ा बता दीजिएगा। जी, मोर नाम नवीन देशमुख है और मैं मंच में तो बहुत दिन से काम करत हूँ, लेकिन फिल्म में नवा नवा पदार्पण होय। मोर पहली फिल्म रहिस हे मंदराजी, मंदराजी जो बायोपिक फिल्म आय रहिस, ओला मैं लिखे। आप मन लिखे? जी, वो अरे सर, बहुत बहुत धन्यवाद, बहुत सुंदर पिक्चर है। वो मोर पहली मंदराजी फिल्म। करण खान सर काम करे पिक्चर में, और वो छत्तीसगढ़ का पहला बायोपिक पिक्चर है। बायोपिक फिल्म रहिस हे, वो मोर पहली काम रहिस हे, अच्छा, अच्छा। वही फिल्म मोर पहली फिल्म। अच्छा, वहीं से चर्चा में आया। हाँ, वहीं से चर्चा में आया। तो बचपन ले आप मन के रुचि रहिस हे लेखन में? हाँ, रुचि गायन में रहिस हे। अच्छा। लिखत भी रहेंव, पढ़त रहेंव तो, लेकिन बन गया मैं एक्टर। अच्छा, तो आप थिएटर में भी काम वाम करे? थिएटर नहीं, मैं लोकमंच मन में काम करता हूँ, स्टेज शो करता हूँ, कॉमेडी करता हूँ, वहाँ करेक्टर रोल करता हूँ। फिल्म में भी करेक्टर रोल करे हूँ, माटी पुत्र में। अच्छा, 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 इसमें एहू में देखे एहू में देखे बर तो संगवारी हो, जरूर देखे ला जइहा 12 जनवरी 2024 के माटी पुत्र। आप मन अपील कर सकत हा अपन बारे में, अपन पिक्चर के बारे में। बिल्कुल, हमर फिल्म है माटी पुत्र और आप मन 12 जनवरी के बिल्कुल देखे बर आव, बहुत ही मनोरंजक फिल्म है। आप ला गीत संगीत बिल्कुल आपके करीब नजर आही, आप अपन आप ला वो फिल्म में देख सकत हो कि ये फिल्म के करेक्टर मैं आंव। जी, तो ये है हमारे नवीन देशमुख सर, और जो बहुत अच्छा कहानी लिखथे पिक्चर में, तो जरूर आप मन सर के जो काम है ओला देखे ल जइहा 12 जनवरी 2024 के माटी पुत्र। धन्यवाद।